तो महात्मा बड़ो सुंदर लिख्यो हो। एक 12 नाम की ओढ़णी की कथा सुणाई दूं। आज बाबा रामदेव जी की दूज भी है और भगवान की कृपा हूं ध्यान लगा सुणजो, बहुत अच्छी कथा है। भगत बीच पलटे नहीं जो जुग जाए अनंत, ऊंच नीच घर अवतार लेवे लेकिन रेवे संत को। ई भारत के मांयने, राजस्थान रे मांयने अजमेर और फुलेरा रे बीच रे मांयने एक नराणो गांव है, जठे दादू जी संत हुया। दादू जी रा चेला सुंदरदास जी महाराज हुया। सुंदरदास जी लिख्यो, तात मिले पुन मात मिले सुत भ्रात मिले युवती सुखदाई, राज मिले गजबाज मिले सब साज मिले मन वांछित फल पाई, लोक मिले सुरलोक मिले विधि लोक मिले बैकुंठा जाई। सुंदरदास और सगळा ही सुख मिल जावे, संत समागम सत्संग दुर्लभ है। तो बी गांव रे मांयने बाबा रामदेव जी का काका बाबा रो गांव हो नराणो। बी नराणे गांव रे मांयने एक सेलार जी नांव का संत रेवता और बे भगवान का भजन करता, सत्संग करता। और नराणे गांव रे मांयने एक बाणिया जाति रे मांयने एक नांव रेवता लाखो जी महाराज। और बे लाखो जी घाटो सजना एड़ो हो के पछे पूछो ही मत। लाखो जी गांव वाळां मुंडो छुपा छुपाए बारे जावे, मांगतोड़ा घरे आवे। एक दिन सत्संग रे मांयने गांव वाळा जावे और कियो रे लाखा, चोखी तरे सत्संग में हाले कांई? लाखो कियो महाराज, कांई बातां बताऊं, बी सत्संग में कांई है। घाटो तो घणो ही है और मांगतोड़ा तो हगळा ही बठे ही आवे है। महाराज, सत्संग घणी तकड़ी करे, लाखा हाल जा, थारी दशा हुदर जाई। लाखो कियो दशा हुदर जाई? कियो लाखा, एक बात है, संत महापुरुषां को शब्द लाग जावे, अर तू बा सेलार जी को चेलो बण जावे, अर बे थने शब्द दे दे तो लाखा थारो घाटो है जको लारली गळी मिनटां में पकड़ ले। इता पुख्ता पुरुष है सेलार जी महाराज। लाखो जी रे बा बात ही जकी माइंड में फिट होगी, कियो हालो। अबे तो हालां जणा सत्संग में ही हालां और हालां जणा सेलार जी महाराज का ई चेला बणां और ये करता घाटो लारली गळी पकड़े जणा बेगा हालो। अब देखो लाखो जी सत्संग रे मांयने हगळां ऊं तो पहली जावे रे हगळां ऊं पछे उठ पाछा घरे। इयां करता करता 4-5 दिन होगा र सेलार जी महाराज मन में विचार करियो, आपां सत्संग करां, हगळा लोग आवे, पण ओ आलेख नयो भगत कुण आवे? हगळां ऊं तो पहली आवे, हगळां ऊं पछे जावे। गांव वाळां ने पूछ्यो, रे भाई ओ महाराज जात को बाणियो है, नाम है लाखो। भाई भगती तो बड़ी लाखे की तकड़ी है, हगळां ऊं पहली आवे, हगळां ऊं पछे जावे। महाराज, लाखो जी रे घाटो है जको करड़ो है। एक दिन देखो लाखो जी महाराज हगळा उठ उठ जाता रिया, लाखो जी एकला ही गुरु महाराज की सत्संग रे मांयने बैठा, घरे गया कोनी। सेलार जी महाराज हेलो पाड़्यो, लाखा जी अठीने आओ, थारे कीं दुख है कांई? लाखो जी कियो करड़ो ही घणो दुख है महाराज। मैं हुणी के महाराज थे मने चेलो बणाई दो तो म्हारे घाटो है जको लारली गळी पकड़ ले। महाराज छेतो है बेटा, केवां उतरादा जण जावे अगुणा, एक ने कहूं दिखड़ा देखो जण जावे अगुणो। महाराज कहणो माने कोनी, घर की स्थिति बड़ी खराब है। हे महाराज, थे मने शब्द देर मने चेलो बणाई लो। देखो सेलार जी महाराज ने लाखो जी एड़ी बात केवे और कहते ही सजना सेलार जी महाराज कियो रे लाखा कोई बात नहीं, आज मैं थने शब्द दूं, तू म्हारो चेलो है। चोखी तरे सत्संग में आणो और भाव लगार सुणनो और भगवान की कृपा चोखी तरे तू भाव लगार भगवान को भजन करी ना। लाखा, तू तो के दशा घर की पूरे गांव की हुदर जाए। और सत्संग एक एड़ो ही रंग है। और सत्संग को रंग लाग जे 100 टका तो नहीं जाणो पड़े काशी, नहीं जाणो पड़े मक्का। अब देखो लाखो जी हगळां ऊं पहली सत्संग में आवे, हगळां ऊं पछे जावे, इयां करता करता खासा दिन हो गया। लाखो जी संतां रो एड़ो शब्द लाग्यो, एड़ा भजन किया सजना, घर की दशा देखो हुदरण लागी है, खेत में धान होतो कोनी, बो ई धान होणो चालू होगो है। और लाखो जी छह बेटा जका बे धंधे लागा है, कोई तीन विदेश में, तीन घरे धंधो करे है। लाखो जी रे के तो झूंपड़ो हो, टूट्योड़ो फूट्योड़ो, और अब देखो लाखो जी रे पक्को मकान बण्यो है। ज्यूं ज्यूं लाखो जी री दशा हुदरी, लाखो जी आपरे सत्संग में जाणो धीरे धीरे बंद कर दी। गांव वाळा कियो रे लाखा, हालां पर सत्संग में। लाखो कियो अब सत्संग में कहते नी रे, दशा लेण में आई है। अब सत्संग में कांई है? अरे लाखा, तू तो हगळा ऊं पहली जातो नी रे। कियो जातो जद दिन जातो महाराज, अब सत्संग में केन जावां? एक दिन सलार जी महाराज गांव वाळां ने पूछ्यो, रे भाई, थे हगळा भगत और आले, म्हारलो बो चेलो कठे लाखो? एक जणो उठ र खड़ो हुयो, महाराज, लाखो जी आले लाख रुपया तो राखे जेब में। काले मैं पूछ्यो, रे लाखा जी, कीं सत्संग में हालो कांई? लाखो कियो, महाराज, सत्संग में कांई हालां? नीचे एक दशा लेण में आई है। सलार जी महाराज मन में विचार करियो, रे आपां को चेलो है, आपां 70% विद्या दे दी। अरे गुरु को फर्ज बण्या करे, गुरु कोई चेलो विद्या, यदि चेलो गुरु विद्या छुपाई लेवे तो वो गुरु दोषी मान्यो जावे। पिता बाप धन, बेटो बाप है जको धन छुपाई दे तो वो बाप दोषी हुया करे। सलार जी महाराज कहियो, आपां रो चेलो है, आपां हाल र बिने घरे होळ हमजावां और बिने पूरी आपां री विद्या सिखावां। अब देखो सलार जी महाराज सत्संग छोड़ लाखो जी रे घरे गया तो लाखो जी आगे चौकी रे माथे मुंडो ढाळ्या, टांग मां टांग दिया बैठा। जाते ही सलार जी महाराज कियो, रे लाखा, राम जी राम। लाखो जी कियो, महाराज, डोढो राखो, खेड़े हूं बारे, नीचे एक दशा लेण में आई है। सलार जी महाराज कियो, रे लाखा, वो दिन याद कर, थां कने फाट्योड़ो तो चोळो और फाट्योड़ी धोती, तू म्हां कने सत्संग में आयो पहलपो जको दिन याद कर। आज तू कहे राम जी के नाम ने डोढो राखो। लाखो कियो, महाराज, कणी दिनमान फोरा आजे, कणी चोखा आजे, एड़ी बातां में कीं फायदो कोनी। आओ महाराज, बैठ जाओ, कांई काम आया कीं बताओ। सलार जी महाराज कियो, रे लाखा, एक काम में आयो हूं। तू सत्संग रे मांयने बंद क्यों हुयो आणो? लाखो जी कियो, महाराज, लाख बाणी तो मैं थां कनूं हीख ली, कंठा कर ली और लाख रुपया राखूं जेब में। कियो रे लाखा, लाख बाणी मामलो जमे कोनी। 70% तने विद्या दियोड़ी है, 30% तू और सत्संगां में आले और 30% और मैं तने दियां बाद रे मांयने ई संसार में थने कोई विद्या में हराण आळो मिले कोई। अब देखो सलार जी महाराज लाखो जी ने कहने लागा। अरे मांगी सके तो लाखा मांगी ले रे, लाखा मांगी ले रे। ए विद्या अनंत अपार। ए मिले भजनां रो लाखा धार ढूरे, लाखा धार ढूरे। ए कोई नहीं देवे रे उधार। ए सायळ संभाळो नी सलार जी रे, सलार जी रे। ए होसी म्हारा सिरजनहार। ए लाखे ने मिलगी 12 ओढ़णी रे, 12 ओढ़णी रे। जय हो। बोलो राम जी महाराज की, अनंत कोटि संत महापुरुषों की। सलार जी महाराज जा रे कियो रे लाखा, मांग सके लाखा मांग ले रे, विद्या है अनंत अपार। हे लाखा, मिले कोई भजनां रो गारडू, बठे कोई नहीं देवेला उधार। देख लाखा, म्हारो कहणे को फर्ज बणे, तू सत्संगां में थोड़ा दिन और आ जा। मांग सके लाखा मांग ले, विद्या अनंत अपार, मिलेलो कोई भजनां रो गारडू, बठे कोई नहीं देवेला उधार। हे लाखा, कोई चीज खरीदणी हुवे तो बा रिप्या देर ही खरीद लां, लेकिन विद्या एक एड़ो धन है लाखा, कठे हूँ आगे झिलगो ना लाखा, तो होच लीजे। लाखो कियो, महाराज, हूँ केना आऊँ सत्संगा में, अब आए जको कोई माक नहीं आई। महाराज, लाख रुपया तो राखूं जेब में, लाख बाणी मारे कंठा में, होरे आज तो बाणी रे महीने काढ़ कोई ने दऊं कोनी। ई करता कोई बाणी में म्हूं ऊपरा कर फिरजी ना, तो लाख रुपया जेब में राखूं, मिनटां में खरीद ले, लाख रुपया। नाम देखे ना गड़ी महाराज, ने कह्या होठ होठां में जीभ फेरे। अरे लाखा, केरा में खरबूजा ढूंढा, आकड़ा में आम, माया में अड़ूज गो लाखा तो कोनी मिले राम। हे लाखा, केरा में खरबूजा ढूंढा, आकड़ा में आम, लाखा माया में अड़ूज गो तो कोनी मिलेला राम। लाखो कियो, ए बातां मने नहीं कहणी, ए हगळी हमजूं मैं। महाराज, सत्संग रा महीने में हूँ तो कोई आज हालीजे ने कोई काल। के तो लाख रुपया मान जा, लाख रुपया में नहीं माने तो छह बेटा है, खेलड़ी आंटो देर कोसला आगले कनूं विद्या मिनट लगावां। सलार जी महाराज कियो, भाई ओ चेलो तो जातो रियो, इने तो घमंड आई गो। अब देखो सलार जी महाराज ने लाखो जी कहने लागा, हे संतां, लाखे जी ने थे काई हमज्या हो? अरे लाखो लाखा ने गुरु बिणजे थोरे, गुरु बिणजे थोरे। बोलो राम जी महाराज की। अब देखो, लाखो कियो महाराज, लाखो लाखा ने बिणज बपार करे, कोई एकाध हजारो को करे नी। लाखो लाखा ने बिणज तो लऊं माणक मोल। महाराज, घणो ही वजना रो गारडू मिल जावे तो लऊं मैं पलक में कोस। के तो रिपियो माने, नहीं रिपियो माने तो बड़ालो ही माकन है। छह बेटा है मोटियार जवान। सलार जी महाराज कियो रे लाखा, कोई बात नहीं, तू सत्संग में नहीं आवे तो कोई बात नहीं, पण एक चीज मैं थने बतार जाऊं तो थारे जिंदगी में काम आवेली। हे लाखा, तू उतरादो जातो रही, लेकिन थने विद्या रे महीने कोई हराण वालो कोनी मिले। हे लाखा, दिखणादो जातो रही, भले थने कोई हराण वालो कोनी मिले विद्या रे महीने। अगुणो जातो रही, थने कोई हराण वालो कोनी मिले, लेकिन एक दिशा को टाळो राखीजे। कियो महाराज, बा किसी दिशा? सलार जी महाराज कहने लागा रे लाखा, अरे ओरे दिशा रे लाखा जावीजे रे लाखा। ये पिछम दिशा रे मती जाई ओ रे लाखा। ये पिछम दिशा रे 12 ओढ़णी रे लाखा। देवे लाई बिल माई ओ रे रामा। बोलो राम जी महाराज की, संत जोगेश्वर जी महाराज की। अब देखो, गुरु महाराज कियो रे लाखा, और दिशा लाखा जावजे, आ पिछम दिशा मत जाई, आथूणी दिशा हूँ थोड़ो टाळो राखीजे। लाखो जी कियो महाराज, आथूणी दिशा में कोई शेर रेवे कई? कियो रे लाखा, शेर तो एक छोटी चीज है। आथूणी दिशा गांव रुणिचे रे मांयने राम सरोवर को ठेको लियोड़ो। आज आपां रुणिचे में जावां ना, राम सरोवर तालाब है, वो तालाब बारा नाम की एक ओढ़णी भगत ही बाबा रामदेव जी की, और भगवान की कृपा सलार जी महाराज की चेली ही बा, बा खुदायो ओ राम सरोवर है। तो बी टेम रे मांयने बारा ओढ़णी की ठेको लियोड़ो राम सरोवर को और राम सरोवर की खुदाई करती है। सलार जी महाराज कियो रे लाखा, बठे म्हारी चेली म्हां कनूं 100% विद्या लियोड़ी है। आथूणी दिशा में लाखा तू जार घणो कळा बरतई ना, तो लाखा बठे थने देणा लेणा का देणा पड़ सके। तो आथूणी दिशा हूँ थोड़ो तू टाळो राखीजे। लाखो जी कियो महाराज, सत्संग में तो कांई ठा कोनी जे, पण ई बात को थांको ध्यान राख। आप कहो महाराज आथूणी दिशा नहीं जाणो, तो ओ लाखो आथूणी दिशा जावे कोनी, तीन दिशा में ही जाई। अब देखो सलार जी महाराज तो के परार पाछा आपरे सत्संग रे मांयने आ जावे और गांव में पाछी सत्संग शुरू कर देवे। अब लाखो जी मन में विचार करे, अब हालां जणा कांई तो उतरादा हालां, कांई दिखणादा हालां, कांई अगुणे हालां। हालां जणा तो अब आथूणी हालां, गुरु महाराज के बारा नाम की एक कोई औरत की जात ई लाखे ने ठग लेई, कोई पोल पड़ियो है। हालां जणा आथूणी दिशा में हालां और देखां केड़ी कांई बारा है। कुबधि नर ना सुधरे सो संतों के संग, मूंज भिजोवो गंग में पण रेवे तंग री तंग। है ये भक्तों की, ऐसे संतों की धरती। याद करो सज्जना, भगत कर्मा हुई, भगवान ने खीचड़ो खुवाई दियो। क्यों खुवायो? भगवान के प्रति भाव राख्यो। 5 दिन भूखी री, भगवान मरणो मंजूर है, लेकिन तू नहीं जीमी जठे तांई हूँ ही जीमूं कोनी। 5 दिन भूखी री जणा भगवान मिल्या, आपां रह जावां? म्हारे जीव री बताऊं भाई, तिरस्कार एकासणा करां, दिन बड़ो मुश्किल में बधे है। कणे कूड़े खोदने में बिगड़ी करनी पड़े है। हैं? तो सज्जना, इयां भगवान मिले कोनी, नानो बणजारे नानका, राई रा बांटा 20, पीसां मूं 30 हुए जद मिले भाई जगदीश। बा कर्मा 5 दिन भूखी री जणा भगवान खीचड़ो खायो, थाली भरने लाई खीचड़ो, ऊपर घी की बाटकी, जीम लो नंद लाला जिमावे बेटी। बा कर्मा कोई इंग्लैंड अफ्रीका में कोनी, आपां के भारत के मांयने, राजस्थान रे मांयने, नागौर जिला मकराणा तहसील कालवा गांव, जीवणराम जी डूडी की लड़की, खोजो जी महाराज की शिष्य, पति को नाम अमरा राम जी साहू, लेकिन थाली भरने लाई खीचड़ो, ऊपर घी की बाटकी, जीम लो नंद लाला जिमावे बेटी। अब देखो लाखो जी चोखी नुवो धोती ली है, नुवो चोळो पहरियो है, माथे टोपी लगाई है, लाख रुपया थैली में घाल्या है, हाथ में लीवी है माळा, आथूणी दिशा नराणे गांव देखो रवाना हुया है। नराणे गांव रुणिचे के बीच 350 किलोमीटर को फैसलो है। बी टेम रे मांयने कोई फॉर्च्यूनर होती न कोई स्कॉर्पियो, कोई टवेरा और कोई बोलेरा, ज्यादातर पाळे ही बेवता। तो लाखो जी देखो, पाळा पाळा देखो, आथूणी दिशा रे मांयने जावे रे, कांई आगे देखो बातां बणे रे, कांई आपां री मोती हूँ महंगी राम सभा सुणे है। अरे लाखो जी भाई रे वहां से चालिया रे भाई रे चालिया रे। ए जावे रे रुणिचे गाम। ए माळा रे लीनी लाखो हाथ में रे, लाखो हाथ में रे। ए जावे रे रुणिचा माय। ए सायळ समाळो नी सलार जी रे, सलार जी रे। राम जी महाराज की, संत जोगनाथ जी महाराज की। अब देखो, लाखो जी वां से चालिया जावे है रुणीचा गांव में। माला लीनी है लाखो हाथ में। अरे मन में लाखो जी करियो अभिमान। आज हालां आथूणी दिशा में, गुरु महाराज के औरत की जात रे ई लाखे ने बिलमाई लई। जात को बाणियो हूँ, के इसकी माँ आवे मने। अब देखो लाखो जी हाथ में माला, दर कूचा भाई दर मजला, रुणीचे गांव रे मईने पुग्या ही परा। आगे सजना रुणीचे रे राम सरोवर की खुदाई चाले, अनेक नौकर काम करे। बारां तो बठे ही कोनी, कोई पाणो लावण कने गियोड़ी, खाडा खोपड़ा अलगा कठे गियोड़ा हा, और बठे नौकर काम करे और खुदाई करे। लाखो जी जार कियो रे भाई राम जी राम। नौकर घणे काम करे, नाडी खोद्या जका झांकिया, कियो महाराज तो आज कोई पूगता आया। नौकर कियो संतां राम जी राम। महाराज कनू आया? गांव नराणू आयो। अरे महाराज होळे बोलो कोनी थोड़ा। होळे काई बोलां, पाणी की व्यवस्था करो फटाफट। महाराज, आ धोरा धरती रेगिस्तान रो इलाको है, अठे कठे पाणी है? पाणी वास्ते तो महाराज ओ नाडी की खुदाई करां। लाखो कियो बां बातां री ध्यान कोनी, मने पाणी लाओ। एक नौकर दौड़ियो दौड़ियो गयो, एक लोटो भर लाखो जी ने पकड़ायो हाथ में। लाखो कियो एक लोटो की कोनी है, चुगलियो भर पूरो पकड़ाऊं, पूरो पकड़ाओ, मैं हिनान अपाड़ा करूं। नौकर देखर मन में विचार करियो, महाराज, पाणी की बड़ी कमी है, पीण का ई फोड़ा पड़े, थे नाओ। लाखो कियो मने ध्यान कोनी है, मैं कोई पूगतो संत हूँ, फटाफट चुगलियो भर दे दो, नहीं तो भस्म कर दूंला हगळा ने। नौकर मन में विचार करियो, भजन तो आपां ठेकेदारणी जी भारा ही करे, पण ए महाराज भारा ही ऊपरा करे कोई। ए आज कोई बड़ा पूगता पुरुष है। नौकर आपसरी में बातां कर कियो, भाई रे लोटो दो लोटो भेळो कर, चुगलियो भर टेम ही देजो, नहीं तो भस्म कर देला। अब देखो नौकर लोटो दो लोटो घाल पाणी मायने को घड़ो भर परार महाराज लाखो जी ने पकड़ायो, लो महाराज, हिनान अपाड़ा करो तो और पियो तो थे जाणो। अब देखो लाखो जी रुणीचे रे मईने हिनान अपाड़ा करिया है। आपरो धोत्यो है जको चोखी तरह धो परो पवन रे मईने आपकी विधि ऊं अधर हुकायो है। नौकर झांकिया, धोत्यो सजना पवन रे मईने अधर ही हुके है। नौकर मन में विचार करियो, महाराज पक्का ही पूगता कोई महाराज है, आज आपां टेम ऊं पाणी झलाई दियो। नौकर आपसरी में बातां करे, देख लो, ए धोत्या आळो हाल आपां मूलतो। महाराज विधि ऊं कितो धोत्यो ने अधर हुकायो है, आपां पाणी नहीं झलाता तो अबार आपां ही हुआ मुड़ता। नौकर हाथ जोड़े, महाराज, थे तो पूगता कलटा। लाखो कियो, हाल लाखे का खटका देखो। थांकी ठेकेदारणी जी कठे? महाराज, पाणी लावण गियोड़ा है। तो पाणी लावण गियोड़ा बांको बंगलो? नौकर कियो, महाराज, बंगलो और कठे है, वो पाळ में झूंपड़ो है। लाखो जी झूंपड़े कानी देख्या रे मन में विचार करियो, गुरु महाराज तो गेला हा काटई, आथूणी दिशा में नहीं जाणो और बठे भारा रेवे, 100% विद्या दियोड़ी है रे, अठे पड़ी है विद्या। लाखो 70% विद्या ली जण लाखो बंगलो ठोकाई लियो चोखी तरह। आज लाखे रा खटका देखो और कठे भारा कने 100% विद्या लियोड़ी झूंपड़ा हूं बातड़ो करे। कोई बात कोनी, आया जणा भारा हूं मिल री हालां। इयां करता करता सजना भारा घड़ो लिए ही देखो पाणी रो आवे, नौकरां की नजर पड़ी महाराज, बा है म्हांकी ठेकेदारणी जी, नाव भारा। लाखो जी भारा कानी देख्यो, आगे भारा पाणी को चुगलियो लिया अरे आवे, अरे भारा की नजर लाखो जी पर पड़ी रे, भारा मन में विचार करियो रे, आज कोई संत बड़ा पूगता आया है। पण महाराज कीं धोत्या अधर हुकायो है, कीं विद्या दिखाई है। भारा भगवान ने याद करिया, भगवान, हे गुरु महाराज, आज महाराज तो काई ठा कोनी आया, पण आपरी विद्या दिखाई है, धोत्या ने पवन में अधर हुकायो है। महाराज थोड़ी विद्या म्हाली दिखाओ, कीं कृपा करो। भगवान एड़ी कृपा करी सजना, चुगलिये के माथे बीच में छेती कर दी। चुगलियो अधर पवन के मायने। लाखो जी की निजर भी चुगलिया पर पड़ी, मन में विचार करियो रे, धोत्या तो काई ठा पवन ही उड़ सके, लेकिन चुगलिया आज ताई उड़्योड़ा हुण्या कोई। लाखो जी ने धूजणी छूटगी, कियो अठे मामलो और है। अब देखो, लाखो जी दौड़िया दौड़िया भारां के हामी जावे, भारां ने कांई केवे, देखो कांई बातां। अरे गांव नाराणो भारां आवियो ये, भारां आवियो ये। जय हो। ए चर्चा सुणी मन मांय। ए चर्चा ये भारां थारे नाम री, ये भारां नाम री ये। ए तुरत चल्यो मैं आय। ए सयण संभालो निज नार जी रे, नार जी रे। ए खुशी मारा सिरजनहार। ए लाख ने मिलगी भारां ओढ़णी रे, भारां ओढ़णी। बोलो राम जी महाराज की। अब देखो लाखा जी भारां रे हामी गया है, जार भारां ने केवणे लागा, गांव नाराणो भारां आवियो, चर्चा सुणी थारी मन मांय, चर्चा भारां थारे नाम री, जणा मैं तुरत चल्यो मैं आय। हे भारां, गांव नाराणे में थारे नाम री चर्चा चाले है के भारां बड़ी भगवान की भगत है। आज मैं थारा दर्शन करने आयो। भारां कियो, महाराज नाराणे गांव आया कांई? कियो हाँ। तो महाराज नाराणे गांव रे मांयने मांयरा एक गुरु महाराज रेवे। लाखो कियो, नाम बोलो। नाम तो महाराज सलार जी है। लाखो कियो, होच ही मत करो, नाम बांरो ही चेलो मैं हूँ। सलार जी महाराज जी म्हारा गुरु है। भारां कियो, महाराज बड़ी कृपा कर दी, आज गुरु बेन भाई आपां मिलिया। अरे महात्मा लिखियो है, बेनड़ली रे भाई, अरे सासू रे जमाई, घर रो भूखो नहीं जाई, केवे भारां बाई, सुण लो लाखा म्हारा भाई। लाखो जी, आज आपां बेन भाई मिल्या हां। भायां री भीड़ भायां तणी भागे, भाई रूसे जणा पाड़ोसी रो मौको। बड़ी कृपा करी, हालो चौकी रे भोजन पाणी करां। अब देखो भारां आपरे झूंपड़े रे मांयने लाखो जी ने लेगी है, लाखो जी झूंपड़े कानी नजर घुमाई, कठे डोका पड़्योड़ा हेठा, लाखो कियो अठे बैठी है विद्या। अब देखो भारां कियो, हे भाई साहब, आप चौकी रे बैठ भगवान का भजन करो, अरे हूँ थारा वास्ते चौकी रे भोजन बणार लाऊं। अब देखो भारां तो मांयने भोजन बणावे, लाखो जी री एक चढ़े रे एक उतरे के अब भारां की परीक्षा लेवां तो लेवां कीकर। लाखो जी कने ही वीणो पड़्यो भारां भजन करती, वो वीणो हाथ रे मांयने लेर देखो लाखो जी एक देखो मिर्गा राग छेड़े, कांई बातां। अरे लाखो जी बोया बन रा मिरगेला रे, बन रा मिरगेला रे। ए दादर पपैया मोर। बोलो राम जी महाराज की। लाखो जी बोया है बन रा बिरगला, दादर पपैया है मोर। माळा घाली है लाखो सींग में, लाखो मन में करियो अभिमान। लाखो जी वीणो लेर एक मिर्गा राग छेड़ी, आसपास का हिंया हा जका हगळा लाखो जी रे कने आर ऊभा रेगा। लाखो जी कने आप आळी माळा ही जकी बा हिंया रे हिंगड़ा रे मांयने घाल दी। पाछी हागी बा बाणी बोली, मिर्गा हगळा पाछा वन में गी परा। अब देखो भारा भोजन बणार बारे लाई, लाखो जी मुंडो हुजार बैठ गया। भारा मन में विचार करियो, भाई साहब रे काई होई गयो? अरे भाई साहब, ओ रीसणो की माथे करियो? लो भोजन कर लो। लाखो कियो, काई भोजन कर ले? मिनख चोर तो दुनिया में हुणिया। मैं तो थारी शोभा हुणर अठे आयो रुणिचे गांव रे मांयने। थारे एरिया का तो भारा ये जानवर ही चोर। भारा कियो, महाराज काई हुयो बताओ तो खरी। उन्ने काई, एक हिंयो म्हारी माळा लेगो हिंगड़ा में घाल र। भारा केवणे लागी, महाराज वो जानवर हो, पर जानवर की बराबरी काई करो? कोई बात नी महाराज, थे ही भजन करो और हूँ ही भजन करूं। लाखा जी, म्हारे झोंपड़े रे मांयने, खूंटी रे मांयने पांच माळा टंगी है। थाने चोखी लागे जकी तो माळा हाथ में ले लो और फेर लो और पछे भोजन कर लो। लाखो कियो, मने ई समझो काई? म्हारो नाम लाखो है। भारा कियो, महाराज लाखो जी इतरे काई करां, मैं तो म्हारी माळा हुवे जणी मैं फेरूं, नहीं तो मैं भोजन आज करूं और कोई काल। भारा कियो, महाराज माळा ले लो, घणी पड़ी है। महाराज हाची बात बताऊं जणा ई माळा में कोई फायदो कोनी है। माळा तो मन की भली और काठ रा भारा, जे माळा में गुण होवे तो बेचे क्यों मणियारा। माळा तो मन की भली और लाखा जी काठ का है भारा, अरे आ माळा में गुण होवे तो बेचे क्यों मणियारा। हे लाखो जी, माळा तो मन ऊं चोखी तरे भाव ऊं फेरे जकी बा माळा हुया करे। हाथ में माळा ले लेवे, बैठा मन में विचार करे, राम राम राम, बरसात हुई कोनी, काले हुई काई कोनी, जित मूंग बळ जी, यां करां जणा बीं माळा में कीं फायदो है कोई। के तो तिल कोरा भला, के लेणो तेल कढ़ाई, अध बिचली कूलर भूंडी, बा दोनूं दिनों ही जाई। अब देखो, लाखो जी कियो, म्हारे तो म्हारी माळा हुवे ना, जणे भोजन करूं, नहीं तो लाखो भोजन आज करे रे कोई। भारा कियो, महाराज थांकाली माळा ही हुणी? कियो हाँ। तो महाराज ओ वीणो मने दो, दो चार बाणी हूँ ही जाणूं। अब देखो भारा लाखो जी कनूं वीणो लियो है और वीणे रे मांयने बा हागी मिर्गा राग छेड़ी है, बे मिर्गा हगळे पाछा गया जका आयगा। आगे ही आगे वो लाखो जी माळा घाली जको हिंयो हगळूं आगे बेवे, लाखो जी ने धूजणी छूटगी की ओ बैरी तो हगळूं आगे आवे। अब देखो वो हिंयो आर कने बैठो भारा कने, भारा माळा ले हिंगा रे मांयनूं, लो महाराज माळा फेर लो। लाखो जी कियो, अबे तो टेम और छूटणो चोखो नहीं तो और मामलो लेणे का देणा अठे पड़ सके। अब गड़बड़ हो सके। माळा पकड़ाते ही लाखो जी हाथ जोड़ लिया, वाह भारा, ये फटाफट भोजन लिया, भोजन कर लो और मैं तो जाऊं म्हारे नराणे गांव पाछो। भारा कियो, ढबो महाराज, घणा दिन हुया है, भोजन तो आपां पछे ही कर द्यां, मैं कीं औरूं बाणियां जाणूं, लगते ही बाड़े एक आध बाणी और बोल दां। बाणी एड़ी बोलिए मन का आपा खोय, औरन को शीतल करे पहले आपो शीतल होय। अब देखो भारा वो वीणो ले एक एड़ी बाणी बोली, कने कुंटले की पत्थर की हिलाड़ी पड़ी जो पळगड़ होगी पाणी। भारा रे कने मजीरा हा, बीं हिलाड़ी रे मांयने नाख पाछी बाणी बोली, बीने पत्थर बणाई दियो। खाली डोरा डोरा बारे राखी। भारा पाछी हिलाड़ी बणाई, लाखो जी की नजर पड़ी, लाखो जी का रूं बैठा हुआ। अब देखो लाखो जी का रूं खड़ा हुया है, मन में विचार कर्यो रे, अठे तो मामलो और है, टेम निकलणो चोखो। भारा वीणो पकड़ायो लाखा जी ने हाथ में। लो लाखा जी, बाणी बोल, ए मजीरा मांयनूं भाटे मूं निकळाई दो पाछा। जणा तो महाराज गरमा गरम भोजन है, नहीं तो थांकाळो महाराज भोजन है, बी नाडी आळी चोबी। माटी ढेको। माटी ढेको। लाखो जी कने लाख बाणी कंठा ही हगळी कत दी, लेकिन भाटो पिलगावण आळी बाणी लाखे ने आई रे कोई बात। लाखो जी पूरा कंठ छोल दिया, लेकिन वो भाटो पिघलियो ने कोई मजीरा निकलिया। वा बारा ये भोजन कराई दे, हूँ जाऊं म्हारे नराणे गांव पाछो। कियो नहीं, अब ए मजीरा काढो, नहीं तो बी नाडी आळी चोबी में चालो। लाखो जी मन में विचार करियो, अब लाख रुपया काम आए। लाखो जी लाख रुपया आळी थैली में हाथ घालण रुक्या, बारा हाथ पकड़ लियो, महाराज रुक जाओ, मने ठा है लाख रुपया लिया। महाराज, आ रुपया हूँ ज्यादा प्रेम ही कोनो। प्रेम तो एक भगवान के नाम हो, मीरा भी लिखियो ना। अरे नातो हरि रे नाम रो रे मासूं चिन भर तोड़्यो नी जाय। अरे नातो हरि रे नाम को रे मासूं पलक नी तोड़्यो नी जाय। महाराज, हाची बात है, जणा ई रुपया पैसो प्रेम ही कोनी, एक भगवान के नाम को। लाखो जी कियो, बारा मने छोड़ दे, घरे जाणो है, ठीक है मने। कियो नहीं। पहले तो आप बताओ, मजीरा निकली, कोनी निकली? कोनी निकले बारा है। बारा पकड़ हाथ और नाडी आळी चोबी में करड़ी माटी ही जठे पकड़ लाखा जी ने लेगी। नौकरां ने हेलो पाड़ियो रे भाई, अठीने आ भाई, काले बा पनई जकी कुदाळी लेर आ। नौकर लेर आयो, ल्यार बारा ने पकड़ाई, बारा लाखो जी ने पकड़ाई, लो भाई साहब, आ कुदाळी हाथ में। लाखो जी कुदाळी हाथ में ली, बारा मजीरा देखिया, करतार देखी, पेटी देखी, ढोलकां देखी, ओ किसो हाज है? बारा कियो महाराज, ओ कमार खाण को हाज है। थाने घणो ही हावळू भोजन करावी थे, थाने गरमा गरम भायो कोनी महाराज। थे मिरगां ने बुलाया और हिंगड़ा में माळा घाली। महाराज, माळा मैं मंगाई ली। अब लाखो जी ए भाटे रे मांयनूं मजीरा निकालो जणा छुट्टी करूं, नहीं तो लाखो जी मरणा कबूल है, लेकिन आज छुट्टी करूं नी कोई माटी खोदो। बारा नौकरां ने हेलो पाड़ रखियो, देखो, ठेको भी की डंगा डंगी लिरीज्योड़ो के ने भाई भगवान भेजे ने आदमी मोट्यार घणो ही ममोलियो जो निरोगो पड़्योड़ो भेज्यो है। माटी घणी खोदी, चौकी रे चारूं मेर बार बार फिर फिर माटी खोदो। ओ मोट्यार किड़ी गयो ना अठूं तो हफ्तो एक नहीं कोन दूंली, ध्यान राखजो। नौकर मन में विचार करियो, मोट्यार रो हेंटो तो करड़ो है। दिन का तो काई ठा बार बार फिरां निग राख ल्यां, एन को रात का किड़ गयो तो। नौकर आपसरी में बातां करे, कियो काई किड़ जाई। दिन का तो चौकी ते खोदो माटी, 1 मिनट ही बैठो मत रहण दियो। रात ने थाकेड़ो और थाकेड़ो हुतो रहे, आपां गुरदावणो ठोकर बांध दे, पचकन जाए। अब देखो लाखो जी दिन का तो चौकी तरे माटी खुदावे है और रात का गुरदावणो ठोकर बांध देवे। अरे लाखो जी की हालत देखो खराब, लाखो जी की आंख्यां में पाणी पड़णो हरू हुयो है। लाखो जी कियो, आज आपां गुरु महाराज को केड़ो मानता तो आज आपां री आ हालत क्यों होती, पण अब करां तो करां काई। अब देखो, रुणिचे गांव रे मांयने बिंजो जी भाटी पेखा राजपूत घराणे को शरीर, बे भी भजन करता और भक्ति रे मांयने बड़ो कोड हो। बे बारा ऊं मिलण वास्ते रुणिचे रे मांयने आया और लाखो जी ने कई जागण सत्संग रे मांयने हाथ हुयोड़ो और लाखो जी ने जाणता। अब देखो बिंजो आयो है तो नाडी कानी नजर घुमाई तो लाखो जी गेंत्या पटकेर खोदे माटी। बिंजो झांक्यो और मन में विचार करियो, कोई लाखो है, कोई दूजो है, बात नहीं। के उणियारो ही मिल्यो है, मने तो लाखो लागे, पण लाखे रे माटी खोदणो काई काम। लाख रुपया तो लाखो एक टाइम जेब में राखे, अरे बाणिया भी लाखो तकड़ी जाणे, फिर भी वो माटी क्यों खोदे? हो सके कोई दूसरो है, कने हालां। बिंजो जी जार कियो रे कुण, लाखा? लाखो जी झांक्या, हां बिंजा, मैं ही हूं रे। अरे लाखा, थारे आ हालत कुण कर दी? हालत बिंजा बारा कर दी। बिंजो जी रीस खाई। कठे बा बारा, अबार जाण दे मने, केड़ो ममोलियो जो मिनख हो जके ने कालो ठे कर छोड़्यो है। अबार जाऊं मैं बारा कने। लाखो जी ने की जोश बंध्यो, मन में विचार करियो, ई बिंजे ने की बाणिया आ सके, आ भाटो पिलगावणा। बिंजो जी खाता खाता गया, जार कियो, ए बारा तने शर्म कोनी आई? 12 कियो, काई हुयो बिंजा जी? उणने काई है, केड़ो लाखो जी ममोई लियो जो हरी रो जके ने काळो ठेकर छोड़्यो है एड़े आदमी ने। बहुत बड़ो पुख्तो पुरुष है वो नराणे गांव रे मांयने। 12 कियो, अठीने आओ बिंजा जी, थारे वो मित्र है कई? कियो, हाँ। ओ पड़्यो भाटो, इरे मांयने पड़्या मजीरा, ए डोरिया डोरिया दिखे, ओ भाटो पिघळार मजीरा काढ़ दो, थाको दोस्त है तो छुड़ार ले जाओ। सजना, बिंजो जी बी भाटाली हिलाड़ी कानी देख्यो रे बे मजीरा का डोरा देखे जणा बिंजो जी मन में विचार करियो, आपां भाई किसा चक्करां में फंसा। टेम हूँ भेळू करणो चोखो है। वा 12 ये करी जको बरी, तू आमने भेळू घाल दे मने। बिंजो जी देखो चोखी तरे भोजन कर कियो, ए 12, काई हुयो लाखा जी की आ हालत? कियो, बिंजा जी थाने ठा कोनी, आयो जणा हूँ घणी सेवा करी। गरमा गरम भोजन बणा लाई। मैं कियो, लाखा जी भोजन कर लो। लाखा जी कुबधी घणा हा। मिर्गा राग छेड़ आसपास का मिर्गा बुलाय हिंगड़ा रे मांयने माळा घाल दी, कियो थारे जानवर चोर है। बे माळा तो हूँ मंगाई ली, पण हूँ ही मार बाणी बोल आ भाटाली हिलाड़ी पळगळाई दी, इरे मांयने मजीरा घाल दिया। मैं कियो, ए मजीरा काढो। मजीरा काढो जणा छुट्टी कर देऊं, नहीं तो छुट्टी आज करूं कोई काल। बिंजो की बात तो 12 सही है, सही है। जणा अब बिंजा जी हालो बंदे। बिंजो जी देखो पाळ कानी परबा रे जणा हरोया है, आगे दादी पोते ने अडीके जियां लाखो अडीके ही हो बिंजे ने। बिंजो जी खाता खाता पाळ हूँ परबा रे जावे अर लाखो हेलो पाड़्यो, रे बिंजा, एकलो ही परबा रो ही कियां जावे? के तो तू छुड़ावे और के तो तू बोलण ही जावे। बिंजो कियो, रे लाखा, एड़ो काई काम कर दियो रे। अरे बिंजा, हो गयो रे हो गयो, अब तू कई कर मामलो छुड़ाई दे मने। बिंजो कियो, देख भाई लाखा, हाची बात है रे, महात्मा लिखियो है, साच केतां डरिए नाई, उजड़ खेतां खड़िए नाई, दगो किसी से करिए नाई, हळकी बात हुंकारो लगाजे नाई, दान देर लारूं पिछताजे नाई। हाची बात है रे लाखा, तू की मिर्गा राग तो जाणे, मिर्गा ने तो बुलाणा जाणे, हूँ बाई कोनी जाणूं। मने तो बस भजनां रो शौक है, आऊं थोड़ा हुण सुण जातो रहूं पाछो। अरे बिंजा, मारी हालत खराब है, हूँ मारियो जाऊं। तू की कर 12 मनावे तो मनाई ले। बिंजो कियो, भाई मने तो की नहीं आवे, हूँ घणो ही कियो, 12 माने कोनी। लाखा, थारी हालत खराब होगी, ई दिशा हूँ देखे जणा तू 10-15 दिन एक लाखा और जी, पर तू जिए कोनी। लाखो कियो, रे बिंजा, थने ध्यान कोनी आ स्थिति क्यूं हुई? के क्यों? अरे रेण पिसावे बिंजा पीसणा रे बिंजा। ये दिन का नचावे बिंजा धूड़ ओ रे बिंजा। गुरु रे कियोड़ो मेलो पियो रे बिंजा। पड़ियो तो भी महीने जाए ओ रे बिंजा। सायल समालो निसला रे जियो रामा। खुशी मारा श्री जन हा।